एती ल देखो, एती ला कथे, अंते ल मत देखो। हव, कई झन उधार होथे कथा। वो तो अवइया जवइया कतको आत रही दाई ददा। माता मन के तीन ठन गोठ ह कहाँचो नी सिराय। चाहे वो कथा में जाय, चाहे कोई फंक्शन में जाय, बर बिहाव में जाय, सबले पहिली वो दूसरा के साड़ी ल देखही। अई कतका के बने लुद लुद ले हे कही। ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? सब ला ताली बजाना हे जोरदार। सिया राम राम राम, राजा राम राम राम। लइका चलते चलते भगवान खोजत खोजत नदी के तीरे तीर जात हे ना, त बड़े जान आश्रम रहे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जानकी के मंदिर हे अउ महात्मा एक झन बइठ के माला जाप करत रहे ऊंचे। साधु मन के का काम? राम नाम जपना। हमरो गुरुजी देहे बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। महात्मा बइठे हे, माला जाप करत हे, ये लइका उधार गिस गा, अउ महात्मा ल देखिस त पाँव परे लग गे, प्रणाम बाबा। कथे खुशी रह बेटा, कोन गाँव रथस? मोर गाँव आव नइ हे गा। त कइसे आ? ई भगवान के घर हे कहि कहाँ हो बाबा? महात्मा मन कथे, ठीक हे बेटा, रही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बूता करबे? मैं कहीं बूता नइ करंव भाई, किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कहीं बूता नइ करंव। हाँ। अरे त बूता नइ करबे त कइसे रबे जी? हम साधु अन ते मन ला काम करना पड़थे। आस, आश्रम, श्रम मतलब मेहनत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के जगह में तो सबो ल कमाना पड़थे। तब तो लइका कहे लगे, महाराज, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना है महाराज, और उसके लिए क्या कमाना? वो डढ़ियारा के दिमाग खराब हो गे। हे भगवान, हम साधु अन ते मन ला कमाए लागथे, अउ ये लइका हमला चौपाई बताथे, कइसे करबो? तब महात्मा कहे लगे, बेटा, अरे भगवान बर तो कमाए लागही, भले अपन बर नी कमाबे त नी कमाबे, ये आश्रम में त कमाए लागही। त का बूता करहूं? कथे, ले, हमर आश्रम में दू चार ठन गऊ माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दू चार ठन गऊ माता हे, तेला चरा देबे गा। लइका कथे, का होही बाबा, चरा दूं, ये ठेलहा बूता हे, गरवा ल ढीलना हे, चरही, एको ठन हरही रही, तेला खड़पड़ी बांधना हे, अइसे कहाथे। हाँ, बने काम हे। तब साधु कथे, त का लेबे, कतका चरवाही लेबे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरवाही कतका लेबे तेला बता। काय? काय? चुप नहीं बइठस? गोबर चोटी नहीं। घर जाहू? हैं? घर जाहू का कथे? अतका जुवार सूत जाय रथे। आज सपेटा म पर गे। एला देखव, एला। ये तुंहरे आइटम हे। हाँ, जइसे कार्टून रथे न विज्ञापन, तब एला धर रथन हम। लइका ल कथस का मतलब, 11 साल तक गलती क्षमा ही कर। ओमन ल कथस कोई मतलबे नहीं। हव, भीष्म पितामह देवव्रत गंगा के बेटा हे, अउ देवलोक में रिहिस ओहा 12 साल तक। कइसे? अब 12 साल लगिस तहन नान दिस गा मृत्यु लोक, तोर ददा कर रबे रे, अब बाढ़ गे हस कहि के। गंगा छोड़ दिस, देवलोक चल दिस, अउ हमर मृत्यु लोक में एक ठन खेल निकले रिहिस का, वो फुरफुंदी धरे वाला। हमन करे हन उसने भाई, ओ दारी कहाँ वीडियो गेम, कहाँ अभी टूरी टूरा मन इतरात हे अब्बड़। ओ दारी पइसा नहीं मिले, कहाँ के पोपट अउ सोपट, कहाँ के कहाँ। आहा, बड़ भक्का लाड़ू, 10 पइसा के। भक्का लाड़ू खाव, धक्का खात घूमत रह बजार भर। वो बजार भर सिरा जतिस, फेर वो भक्का लाड़ू नहीं सिराय। अइसने खैरी से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहाँ के टीवी, कहाँ के वीडियो गेम, कहाँ के मोबाइल, ये झंझट नहीं रिहिसे। ओ दारी आदमी के विचार सात्विक रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खेलन ते कहाँ प्रकृति खेल, अइसे आमा पान के फिलफिली बनान, काड़ी ल कोचक देन, पल्ला दौड़न, अउ व्यायाम घलोक हो जाय, अउ फिलफिली घलोक चले। ये बाबूराव का स्टाइल है, तू ले। अब अभी के लइका ल चल न दौड़ा दे, ऊपर धावन शुरू हो जाय। काबर चुस्तीच नहीं हे ना, वो तो दिमाग रात दिन में फंसे, वो काला दौड़ही, काला व्यायाम करही, कई प्रकार के बीमारी से ग्रसित हो जात हन। हमन सियाने मन बीमार हन त लइका का ठिकाना। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नशा नइ करे वाला बात नइ रहिसे, पहिली घलोक नशा करे, लेकिन हइ नी, पांच गोदी फेंक के आय अउ सांझ के एक गिलास पिए। कमइया मन, ओला फरक नइ पड़े, ओकर शरीर ला देखते दवई के बरोबर। अउ अब के मन कोढ़िया हे, दिन भर घूमही अउ रात के मरत ले पीही, त मरबे त बांचबे ते। ये लइका वो आश्रम में चल दिस, गुरुजी कहे लगे, "बेटा, इहां काम करे लाग।" आश्रम, श्रम मतलब मेहनत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कथे, "गुरुजी, उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना।" जगत तो सपना है महाराज, और उसके लिए क्या कमाना? तब महात्मा कहे लगे, "बेटा, भगवान बर तो कमाए लागही जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का बूता करहूं गुरुजी? कथे, "एक काम करबे, हमर आश्रम में दू चार ठन गऊ माता हे, अउ गऊ माता ल चरा के नान देबे।" कथे, "का होही बाबा, चरा दूं।" "त कतका लेबे?" किहिस ओला। "चरवाही कतका लेबे?" ओ लइका कथे, "मैं चरवाही वरवाही नइ लेंव भई, पेट भर भोजन अउ अंग ढांके बर कपड़ा," किहिस गा। ओ महात्मा कथे, "बाबा, आन दारी तो चार गाड़ा म लगांव गरवा चरइया, हइ नी? अब ये खाना अउ कपड़ा कथे बने हे, सस्ता म नौकर मिल गे।" उसने सोचथे महात्मा ह, अउ लइका कहे लगे, "फेर दे, कइसे? मोर खुराक ह जादा हे," किहिस ओ। "त कतका खाथस?" "2.5 किलो।" "दोनों जुआर में जी?" कथे, "नहीं, एक जुआर, दोनों जुआर करके 5 किलो," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु कथे, "दू गाड़ा तेकर खवईच में चल दिही ददा।" "अरे दू गाड़ा माछी ले रही जा।" "त कते कर रहूं?" "अरे दिन भर तो देखे वहां जंगल में रबे, रात के आबे त ई कर सूत जाबे मोर पलंग के खाल्हे में।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कथे, "का होही बाबा?" कहिके रात के आराम करिस, हइ नी, भोजन पानी पाइस अउ सूतिस। 4 बजे तहन साधु मन उठ गे गा स्नान करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जाथे सीताराम, राधे श्याम, ये अयोध्यापुरी में जाबे सीताचराम। हाँ, भजन होगे सीताराम, भोजन होगे सीताराम। कहाँ से सीताराम? सीताचराम। वृंदावन में जाबे त राधे च राधे। वो रिक्शा वाला तोला घुच कहिके नइ कहय, "ए, राधे राधे" कहे। अउ कांसी में जाबे त अलकरहा हे, उहां बम कथे, बम। साधु अखाड़ा मन में भई, अउ ते रेलवे स्टेशन में बम कबे, इतना मार परही, फोकला छांट दिही। ये आतंकवादी का रे कहे। साधु अखाड़ा में जाबे तब पूछही, हाँ, साधु महात्मा मन, "कहाँ से बम?" कथे, "छत्तीसगढ़ से बम।" "के मूर्ति हो बम?" "पांच मूर्ति हन बम, हइ नी?" हाँ, हर झन ल बम कथे। "खा डारे बेटा बम?" कथे, "हव दादा बम" कहे, बमेच। शिव जी के नाव बम हे ना, त गा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। लइका सुते रहय, 4 बजे महात्मा मन उठ गे, अउ उठिन तब लइका ल उठा ला रे, "उठ ना रे, नहाबे खोरबे, नाश्ता करबे, जाबे चराए बर।" लइका देखे त बट ले अंधियार, कभू 4 बजे नइ उठे ते थोरे उठही जी। "अब तुमन जाव नहाव गा, मैं का करहूं?" साधु उठा दिस, "उठ चल, चल मुखारी दतोन कर," कथे। "त मैं का करहूं अभी नहा के महाराज?" "अरे त नहाबे खोरबे, गऊ माता चराय ल जाबे का?" "ते ह नी जानस," किहिस। "कइसे?" "ओ गऊ माता वह लद्दी डहर दउड़थे, हइ नी, बरसात तेती दउड़थे, अउ नहा डारे रहूं त का मतलब?" "त कइसे?" "हम सोज बाय मुखारी दतोन करबो, अउ नाश्ता पानी देव, अउ मोर बर भात ल जोर देव, उधर जाएंगे, 12 बजे तहां खाएंगे," किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा ल कथे, "महात्मा, काय? ए लइका बर भात जोर देव दादा।" हइ नी, लइका ल देखिस, 7 साल के लइका, ओ पतरी धर के गिस गा, ए पाछू पाछू ए लइका चल दिस। "कइसे करत हस?" कथे, "भात जोरत हों।" "काकर बर?" "तोर बर।" "अतका मोर भुरकी दक्षिणा नइ होय बाबू," किहिस। "त कतका खाथस?" "2.5 किलो एक जुआर, अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो," किहिस नी। हाँ, वो रंधइया वो लइका ल देखे अउ टीन ल देखे गा। "ये 2.5 किलो के ल त हमन सबो झन खाथन ददा, अब एके झन खाथंव," कथे। "त कामे धरबे?" कथे, "एक काम कर, ये टीन सुद्धा जोर, अउ तुमन दूसरा टीन में रांध डारहू," किहिस। "त दाल ला?" कथे, "लोटा म भर दे, भात में चपक दे। गिरही ते भात में गिरे रही, बांचही ते लोटा में रहे रही।" साग भात जोरिस, धोती में बांध दिस, अउ लौठी में कोचक दिस, अउ गाय ढिलिस, अउ गाय चराय ल चले जाथे जंगल ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे गैया चराने, गैया चराने वन को चले भैया। गैया चराय बर चले लग गे, गैया चराथे आमा के रुख में, हाँ, बड़े जान मउहा रुख रहय तिही करा, बासी ल मढ़ा दिस, अउ गाय चराथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे 12 बजिस, लइका नहाइस हे, अउ उही मउहा रुख के पान ल टोर के हेरिस गा भात साग ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बजे के बेरा हे। हाँ, जइसे, हाँ, दाल ल उलदिस, भात ला, साग ला, त रात कन देखे रहा साधु मन भोजन पाथे त मंतर पढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी भोजन पाओ ना तो सात्विक भोजन प्रणाम करके ही खाना चाहिए। कइसे? अरे कहींच ल नइ जानत त हे भगवान कहिके कतका जानबे। ब्राह्मण मन मंतर पढ़थे, ओम नाभ्यामभ्यंत शुचि अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। अतका कर ले तब खा। साधु मन अउ मंतर पढ़थे, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की पाओ प्रेम लगाय। अरे अतका ल नइ जानत ते हे भगवान लक्ष्मी नारायण अतको त कर ले, त ओतको टाइम नइ हे। अई तहन हउर हउर कहीं डारही त मरिच जाय के लइक। अभी धान लुवइया मन ल देखबे ना, धान कटिन चलही त लेवो बासी खा लेवो कबे तहन ढोल बेंदरा बरोबर बइठे मेड़ में। अब बासी होगे तइसे गोला झुलाथे मन, वह स्वर्ग भेजही बिचारी मन पहिली। अरे भोजन पात हा त सात्विक भोजन पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका देखे रहा हे, मंतर नइ जाने, लेकिन अतका जानत हे, मंत्र पढ़बे त प्रसाद बन जाथे, जानत हे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मंतर पढ़हूँ, वेद मंतर जाने, न साधु साहिक मंतर जाने, कइसे करंव भगवान? अतका जानत हे, भोग लगाबे त प्रसाद बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेट 12 बजे के बेरा हे, भात ल कुड़हो हे, अउ लइका आँखी मूंद दिस गा, अपन मन से मंतर पढ़बोन कि देखव, हे नी, आत्मा निर्मल हे, अउ लइका हाथ जोड़ लिस, अउ अपन मन से मंतर पढ़े लगे, नेट 12 बजे। का कहत? मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ये लइका मन से मंतर बना हे, न वेद मंतर जाने, न साधु मंतर जाने, अपन मन से मंतर पढ़बो। नेट 12 बजे भात ल कुड़हो हे अउ शुरू करे लग गे ददा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ये लइका पढ़त हे मंतर नेट 12 बजे, तब 12 बजे भगवान के भोग लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा कृष्ण के मंदिर में जाव, राम जानकी, लक्ष्मी नारायण, कइसे? 12 बजे तहन पट बंद हो जही, ब्राह्मण भोजन दिही अउ पलंग लगा देथे, भगवान आराम करथे। राजा भगवान मंझनिया बर तो ठेका नइ, जागत नइ रहय। दुनिया में एके ठन देवता हे जे 24 घंटा ओकर द्वार खुल्ला हे। कोन? शंकर जी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। मंझनिया जाबे बइठेच हे, संझा जाबे बइठेच हे, आधा रात के जाबे बइठेच हे, भोले खलखल ले धोले शिव जी ला। त तो सबले बड़े देवता बने हे। अउ अभी शिव भक्ति अतका बढ़ गे हे, जब ले प्रदीप मिश्रा शिव पुराण आ हे नी, इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात हे। हमर करवार साफ करे हे वो। जगह जगह तुमन कथा बोलइया अउ भइया संभालव, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कही। मस्त जोक मारा रे, या हंस रे हलकट हंस। इतना दिया बरथे, सम्मार के जे दिन दिया बरत हे नी, वो दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। गांव नी रहना हे रे, सब शंकर जी के मंदिर चलो, बफर सिस्टम हे। ते दिया बार के रेंगे तो कुकुर झपटिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो कनी भक्ति वो कम उपास हे माता मन के, शिव भक्ति हे पशुपतिनाथ के। अरे मोर तो चार सम्मार हो गया, एक सम्मार अउ बाँचे हे। का के उपास रथस? पशुपतिनाथ के। काबर? घर वाला पशु असन हे ते सुधर जाय। कइसे? रात दिन पियत हे ते ह पशु असन काम करत हे, ते सुधर जाय बहिनी, ओकरे बर उपास हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कम उपास हे का? 2 साल पहिली का वह बेटा उपास, एती ल देखना वो, अंते ल देखथस, एती ल देखबे त समझबे। 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उधार नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से, हे नी, वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मल्लरी। कम लुगरा अमरई चले हे। हाँ, का वह बेटी उपास, बेटा उपास, भांची, भांचा, त कइसनो रहय बपरी मन उपास लत हावे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। सुंदर, ये लइका गइया चराय ल गे हे अउ नेट 12 बजे इही पुकारे लग गे दादा, मेरे राम आइए भगवान। सब ला गाना हे दाई ददा। वो लइका मन से मंत्र पढ़त हे ना, ये मंत्र जीवन में अब्बड़ काम के। ते बेद पुराण भले मत जानस, है नी, लेकिन भाव ला समझ, हाथ ऊपर जोरदार। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मंत्र पढ़े लग गे 12 बजे, का कहाथे? मेरे राम आइए। अब हाथ ल कुढ़ो हे दादा 12 बजे, है नी? भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। आत्मा से पुकारिस नी, त राम सरकार अयोध्यापुरी में बइठे हे अउ सीता माता भोजन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अउ माता सीता मुंह ढांके हे अइसे। ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नीन, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कह दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहा। कैसा लगा मेरा मजाक? अतकीच आदमी थोरे गा, बरदुली में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कुड़ेरा वाला आते हे, मैं नी जाऊं बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आ जा कथा में, ए माता मन के मर्यादा हे। सीता जी मुंह ढांके हे अउ राम सरकार ला भोजन दे हे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ पताल के पूरा व्यवस्था। भगवान घर का कमी? अउ सुंदर धुकत हे, अउ भगवान दार भात सान के जइसे खाहूं कहत रहय ओतकी जुवान, ये लइका पुकारे लग गे ददा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग। अइसे करत रहते मढ़ा दिस, अउ जइसे मढ़ाइस हे सीता जी कथे, आई, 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 कइसे करथो? कथे, नहीं वो मोला नेवता देथे। है नी? भगत मन कभी-कभी बलाथे, इहां त रोज खात रथों, कहिके भगवान उठ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान भोजन में बइठे हे, अउ उहां उठ जाही त नानमुन बात हे, रो डारिस गा सीता। एको कौंरा त खा लेव महाराज, तहन हम रफा दफा कर डारबोन किहिस। अब इहां खाहूं त उहां काला खाहूं? भगवान अंतर ध्यान हो गे, लइका आंखी मूंदे हे तेकर आगे, वो पार राम जी बइठे हे, बीच में भोजन, अब ये पारे लइका, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। भगवान राम ओ पार बइठ गे, ये मंतर हो गे के बट ले आंखी ल उघार के देखथे त आघू म भगवान बइठे। ये लइका कथे, "ते कोन अस जी?" किहिस ओ। वो थोरे जानथे भगवान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते कोन अस? अरे त मिही त राम हरों, त काबर आय हस कहाय गा ओला? खाय बर बला ले हे, अउ काबर आय हस कहाय? राम सरकार करा, ते हस बलाय हे जी खाय बर। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। केहे हस ना? लइका कथे, "भात खाय बर आय हस?" कथे, "हव।" "त ये तो मोरे पुरतन हे भइया," कहाय। वो 2.5 किलो धरे हे गा। राम सरकार कथे, "काकरो पुरतन होय, हम घर ल छोड़ के आए हन, चल दे," किहिस गा। लइका कथे, "भगवान, कते डहर ले कोन आ गे हे अउ राम हरों कथे," कहाथे। लइका गुनमुनात ले उठ गे, उही म उहां पान ल टोरिस, पतरी सिलिस, अउ पतरी सिल के जठा दिस। कइसे? अउ भात ल अतका कन दिस गा। भगवान कथे, "अउ दे।" का करे, आधा भात ल दिस, लइका देखत हे, भगवान खइस, अउ पानी कहाँ हे? कथे, "इहाँ मिनरल वाटर नइ हे, डब्बा मब्बा। अउ नंदिया म पीबे त पी, अउ जा जी," किहिस। का करे, भगवान मड़िया के नंदिया म पानी पीस, अउ चलते चलिस अयोध्यापुरी। ये लइका देखतेच हे, "मोरे भात ल खा ना, मुही ल नी अगोरना," किहिस। ओकर बाद अपन खइस गा, त 2.5 किलो खवइया हे, अउ आधा ल दूसरा ल दे दे, पेट भरही वो। दू घांव गरवा ल छेंकिस, फेर भूख लागे लग गे। ये लइका कथे, "हे भगवान, अब भूख लागत हे, कइसे करों?" वो 2 बजे गरवा ल ओइला दिस। 2 बजे दिन मा सब साधु मन भोजन पा के आराम करत हे, अउ गरवा ल ओइला दिस 2 बजे, अउ जाके साधु मन ल कहाय, "ये बाबा, ये बाबा।" कथे, "काय?" "लेव गा, आरती करो," कहाय। 2 बजे आरती करही का दिनमान?" साधु मन कथे, "बेवकूफ, 2 बजे आरती होगा?" कथे, "ले आओ ना, कर देव।" "काबर रे?" "शाम के होही आरती।" "भूख लागत हे जी।" "काय हो?" जानथे, आरती करथे तहन भात देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुस्सा गे साधु मन, "पागल, 2 बजे आरती होगा? शाम के होगा, शाम को।" अइसे किहिस, का करे, पानी वानी पी कठलइस, शाम के 7 बजे आरती होइस त खइस गा। अहा छोंकाय ददा ओहा, सब झन देखे कइसे करे, खान दे ना, कमात तो हे बिचारा। खाय अउ एक नींद होय गा, साधु मन कर सुते, अउ सुते नहीं त ओकर कर अउ दूसरा सुते नहीं सके। वो त अब्बड़ नाक बाजे, 2.5 किलो खवइया, दिन भर गाय चराय हे, उतान सुते, अब्बड़ नाक बाजथे। सब साधु मन भाग जाय, एकर कर नी सुतन रे भइया, एकर सन खाय ल सकन, न एकर सन सुते ल सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा दिन लइका उठिस हे, फेर भोजन धरिस, ओकर तो आदत रहय ददा, होत बिहनिया गइया ढिलिस अउ भात साग धर के फेर चले लग गे। कहाँ? उही जंगल। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। सुंदर गइया चरात हे दूसरा दिन, नेट 12 बजे त लइका के तो आदत रहय ददा, फेर भात ल उकर कुढ़ोइस। हाँ, अउ हाथ जोड़ के फेर शुरू करे लग गे, मेरे राम आइए भगवान। गहू का? अब लइका घर भात खाय ल भगवान आ रिहिस नी। अरे भगवान के दया हो जाय, तुंहरो घर भोजन पा जाय भगवान। सबला आत्मा से पुकारना हे भगवान। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। लइका पुकारे लगे नेट 12 बजे, तब बिहान दिन सीता जी, हाँ, गर्मी लग गे, दई कहि बरा रांधे रहय, बफोरी बरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, "आज बरा रांधे हो सीता?" कथे, "हव।" हाँ, जइसे भोजन पाय बर धरत हे, ये लइका पुकारे लग गे ददा, "मेरे राम आइए, भगवान आइए।" जइसे बरा ल खाहूं कहत रहय, फेर मढ़ा दिस। सीता कथे, "ए दे दे, ते फेर जात हस।" अइसे किहिस गा। कहे लगे, "कइसे करबे, वो भगत मन बलाथे।" "हम नी जानन दई, वो भगत हे धुन भगतिन हे तेला," किहिस। प्यारी समझ गई। घुसिया गे सीता जी, "कहाँ जात हस ते हा? हमर रांधथन ते तोला नी मिठाय वो?" कथे, "नी सीता, अयोध्या में तो रोज पात हंव, लेकिन भगत मन कभी-कभी बलाथे।" कथे, "हमू जाबो, वो भगत हे धुन भगतिन तेला देखबो न," किहिस। कइसे? अउ उसने किहिस तब कहे लगे, "उहाँ कहाँ जाबे? कांटा गरथे, भोमरा जरथे ते।" "हम जाबो दई," किहिस। "हाँ, त जाबे त चल जल्दी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भात ल कुढ़ो दे रथे, जुड़ा जही किहिस। ये दे सीता माता घलोक तैयार होगे। अब दू झन होगे, ये लइका आँखी मूंदे हे। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।